की प्रस्तुति। म्यूजिक बाय रंजय बावला। सब कुछ दियात बा, हम सब बुझतानी राउर चेला। हमारा के बाली ओठा लाली ना किनात बा, भीतर भीतरो करा के सब कुछ दियात बा। कि ससुर भासुर के घटल बाई में जो हो कॉलेज हमर फाट गइल बा। तो जब से पढ़ले बानी सौतिन के मैसेज हो कॉलेज हमर फाट गइल बा। संध्या फिल्म की प्रस्तुति। म्यूजिक बाय रंजय बावला। पलक के झलक नहीं देखे न